यो। घणो दुखरो छ याडी। चले गो को। छोरा ई आयेनी देखेन, माटी कत चले गो को बाई। बाऊ। घणो दुखरो छ? हा, घणो दुखरो छ मतलब। हा, ठीक लागरो कोनी? जीव जायेर बारी येरी छ, काई करू? ठीक लागरो कोनी? आचो लागरो कोनी? आचो सुकून लागरो नी। काई कर्या? अब काई करा, अब केर तरी दो पिसाला दवाखानो कर, मकर जाय, पण काई दोन कुण तकडा घाले। छोरा तो आपणे सामू लक्ष देनी, काई नी। अब छोरान तरी लावू कची मन मालम र। हो। तो जातानी ल्यावू। यो। काई मातो दुखरो छ? हो। मातो घणो दुखरो छ। तो भलतीच गरम फेरची र। काई करू, मातो घणो दुखरो। हा? दवाखाने ले जो ए। दवाखाने में ले जाऊ, पण अब पिसा लावू, मन गाम जाऊ लाग्या, पिसा तो कोई दिये नी। काई करू ए, घणो दुखरो छ, दवाखाने ले जो, म मर जाई। वो भाड्या मनपसंद बापडी कर लीधो, आपणे सामू दिटो सगट कोनती, याडी बापेर काई हाल चाल रे जको। ओ, छोरान फोन लगाओ। छोरार फोनेर पतो तो लागीन जानी मन। तारी याडीर घणो दुखरो छ, ई करन को मरे नारी पा। और पतो तो लागीन जा, और पतो लागत जान लियाओ, अब जायेन सदा पिसा छेनी। काई करे रो? दवाखाने पुरता तरी लो, 400-500 रुपया केरी चलती, म मर जार बात काई है। दे, दे, थोडा धीर रखाड़, धीर रखाड़, म जाऊ छु गामे म। हो। म गामे म जाऊ छु, अन म पिसा लावू छु, तू धीर रखाड़ थोडा। हो, तो नाई लग बेचू काई? थोडा धीर रखाड़, म लगी जाय, आब गयो, आब जाऊ छु, अन लगी जाय म। छोरान मने खा देख ले रे। हा, जाऊ छु, म तपास करू छु, अन देखन म लगी जाऊ छु होटो म। हा, थोडा धीर रखाड़ हो। ओ, जल्दी आ गए। आब गयो न होटो, आय लगी जाय। जय सेवालाल भ्याव, आपण देख रे छा यूट्यूब चॅनल दमदार बंजारा प्रोडक्शन। ये चॅनल पर आज हाई वेगळो वेगळो भेट दिये सारू तमने एक व्हिडिओ लाये छो। जे व्हिडिओ म की आपणे बुडे याडी बापेन बेटा कू छोडन चलेगो, हे दकाळार प्रयत्न किदे छा हम। जे की याडी बाप सारी आयुष्यभर काबड कष्ट करच, मोलमजुरी करच, बेटबेटान शिकावच, नोकरीन लगावच, आणि वरे नंतर बेटबेटा वोच याडी बापेर जाणीव रखाडेनी। तो हाईच व्हिडिओ पर आपण बणाये छा, तमने खूप आवडिये। तो व्हिडिओ तम शेवटेस ताई देखो, आधेम कट मत करो, आणि व्हिडिओ लाईक करो, शेअर करो, आणि सबस्क्राईब करे भूलो मत। तम व्हिडिओ देख रे छो, पण सबस्क्राईब करे रे कोनी, आणि ओर सोबत लगेच बेल आयकॉन घंटी बी दाब नाको। अतरीच मार विनंती छ। हाई चॅनल मारो न रेता आपणो शेरो छ। जय सेवालाल, जय बंजारा। हा, भाई नसीबे माय हो मारो दुख आसो। ए सेवा भाया, दादा सामत बापू। बचाल रे, येन तरी रिदाड मार कन। के कनती लसको पिसा ला, कोई 1 रुपया देनी। बेटा ई चलेगो ओवडी। काई हमार भगवान हाल देखरो छ बाई। भगवान, आसो के परी मतला संकट। बेटा एक छोडन चलेगो छ, फोन लगाय नी, काय नी। घणा कठीण दन आव गे रे। कुणसे देवेर पाप किदो हणो म। अतरा वनवासेर दाड काढेन लगा रोती, तू तरी देख रे दादा, तू तरी देख। बेटा, एक रात्री आजो, बार मुंडो देख जो, याडीर मया घर वेगळच। माटी म चले म्हणजे बार माटी रेला, हे जाळेच बेटा एक कत कत छ को, बेटा बी आयनी। बेटान फोन बी लागेनी, एक रात्री देख जो। आयो भगवान, सामत दादा, मार बेटार मुंडो देखलेन मन एकदा तरी आजो बेटा, मन भेटेन आजो। जीव जियो। आयो बेटा, आयो बेटा, आजो, जीव जियो। आयो, आयो। मरी रे भगवान, असो के पडी मतला बेटा, तोर जन्म दिनी म, 9 महिना 9 दाड पेटे बगाई बेटा, आजो बेटा। पै दे रे बापू, कोई तरी पावजो रे भगवान, पै दे नाकी 1000-2500 रुपया। बचा नाक्यू रे, बचा नाक्यू बाळा। गळे गळे मा आवगी। गाडी वाजली तर कोई तरी चले आवता है, सामान उतर। भाऊ, भाऊ, थांबा, थांबा, थांबा। लय हाल बुरी झाली भाऊ, काय सांगायचं तुम्हाला, बायको दुखण्याने पडली. देता का 4-5 हजार रुपये? पहिलेच नाही पैसे दिले, तू काय बाई, काय देणार आहेस तू, काय द्यायचे तुला पहिले? पहिले दिले नाही. देऊन टाकेन राव, सालान तुमच्या इथं काम करीन मी, देऊन टाकेन. बघ, तू पहिलेच पैसे नाही दिले, हे काय देणार? माणसं पार जीवावर चालले तो. मरू दे, नोकरीला पोरगं लागलं ना तो, काय करतो? अहो, ते पोरगं तर आमचे लय फजिती काढली हो भाऊ, काय सांगायचं तुम्हाला? नाही, पैसे नाही. पहिलेच नाही दिले ना, आता काय देणार तू? द्या, द्या, काहीतरी द्या, काहीतरी द्या भाऊ. भाऊ, द्या काहीतरी द्या. ऐका माझं. नाही, नाही. तुमचं पाय पडतो भाऊ. नाही, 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 तू जाय, तू जाय. द्या, द्या ना. जाय, बघ तिकडे जाय. बेटा सारू काई कोनी किदो रे, सारी लोकू बाई घालो, सारी लोकू सारू जगेती लढो रे, बारक्यापणेती पोसो बेटाना। काई अतरा दशा लाय रे। बाई घालो लोकू रोज 4 आनाती 5 पिसाती रप्याती गोळा करन छोरान दिनो। शाळा शिकायो, काई न किदो रे। आज बेटा कत हीच तू? आजी जे मन तळतळायची, आजी जे याडी बाबेन रवाडरोची, तू हीच कत रे? अरे नवस करन लिदे रे तोन हम। ए बेटा, अरे कत छी आजो रे? अरे मरेन आवगेच हा, मरेन वेळ आवगी तरी मुंडो दकाळरो कोनी। आजो रे बेटा आजो, काई पाप किदे रे तोन जळन हम। ए भगवंता, ए तरी वोन सद्बुद्धी द बापू, अन आता हमार ताणी तरी मेल द, काई तरी सद्बुद्धी the one. काई हाल चालरे, काई पाप किदे रे हम, घणे हाल चालरे रे, घणे हाल चालरे रे। काई आब, काई करू आब, कत जाऊ? केरकंती पिसा मांगू? पिसान तो कोई रप्यान वळखी नी। कोई अशी 4 आनान कने बेसे देरो कोनी, केरकन जाऊ? जाऊ तो अब एक माटी छ। ओर कधी देखू छू 1000-1200 रुपया दस काई ले जाऊ छू दवाखान्यामा। जाऊ छू, आब जाऊ छू, ओर सामू जाऊ छू। तो भगवान आचो करे हो। हाँ, पायो ना। घंटा काय जल्दी। बांधकाम चालू जोर वाते हो, बहुतेक बेकार, बेकार। घरेम जारो का। शेठ। काय नंदू, घणो गडबड रे? काय के शेठ, तो ना अब आय तो तारकन। काय मेळ? तारकन तरी पाऊल टकेन जागा मळे। आणि घर 50,000 आजी भेटे कोनी, आज जवळपास 11 महिना हेतानी चले गेच। एक जण हात होता, उई हुडकार दिनो शेठ। पण आज मा घरे काम चालूच। काहीतरी तर बापडी मरेना रे शेठ। ए, पिसा पिसा काय छे, आबा, तू सांगे 50,000 लागन तर। मग तमार आता साल घालन तमार पिसा फेड्यू, पण फक्त वतरा मार संकटे माईन मन काढो शेठ। तो ना 11 महिना हेगेच। मा काम चालूच। रपा भेटेनी, काय छे, आंगे पिसा लागन तर। काढो शेठ। हा, तमार पगू पडू शेठ। हा, हा, बाजू, हा, छे, छे, छे। बाजू, बाजू। वतरा काढो संकटे माईन। दका ना, समोर काम चालू दका होत नाही। दका पण तमार सरीकन रच शेठ। छे, पिसा आजे काय छे, आंगे लागन तर। तेमने चार बी लोक ओळखच, हमार सारखी गोरीब कोण ओळखच शेठ? मग काय करू रो? काहीतरी शेठ, बापडी मरेना रे शेठ। तू निघा रे, निघा रे, निघा रे। आंगे, आंगे पिसा दिनो कोनी, हा, बोले काय कर? लाज वाटे छे, लाज, बरोबर। हा? याडी नंदा कचा आब दुचू पद दुचू, 12 महिना हेगेच पिसा दे। छोरा कचा आब दुचू पद दुचू, नोकरी लगाड ना कचा। आणि जो चले गेच, हाय करच। ए, गोण्या कुठे रे? किती गोण्या झाले? संपलेत। हा? काही कोई रप्यान वळखे कोनी रे, काय टाइम लाय हमें भगवान तू। अरे कर हारता तो तू छी, दुख हारता तू छी। काय टाइम लाय सासू तू। बेटान तू टक्कर ना गो, बापडी आहे नी चुकणी दी पडी छ, कोई रप्या दे रे कोनी भगवान। काय खेळ लाय तू? पिसा कोनी दिने? काय कर्या, थोडा बी तपास कोनी लागो। थोडा सारो बी तो तपास काढन। काय कर्या, इलाज छे का? काय असो टाइम लाय हो मा भगवान। अवघड छ ई। टाइम घणो बुरो लाय है यार। बेकार टाइम लाय जी। देवेन सदा दया आरी कोनी किये प। काय इलाज चालाव? लोकून काय आहे? मनक्यान काय आळो छ? मनक्या तो शेत पिसाला धासेवाळे। गरिबीन कोण ओळखच? सांभळी काय? ए, ए लटमणी, सांभळी? अरे बाप रे भगवान, काय टाइम लाय रे, काय टाइम लाय तू रे, बाबा। बडा अवघड कर नाको रे। का छोडन चलेगी कोई गेली वाटा अब। ए शोभा, काय टाइम लाय रे तू बाप रे, काय टाइम लाय बापू। बाप रे भगवान, बडो एवढो टाइम लाय रे बापू तू। एन जाऊ अब कजा रो रे, पर तरी का कोनी लेगी। सोबत मन तरी ले जा रो, मन कालार मेलगी, वनवासे मत आवडे मेलगी भगवान। काय करू रे? अब तरी आजो रे पापी, अब आजो कती हो तरी सेवा भायावन मेल दे रे बुद्धि दे। सपनेम जान दखावन याडी मरगीच करन, वन सपनेम जान दखावन मेल, आता तरी मेल रे। बेटा बेटा करन जीव छोड दिनी, कता जान बेचगो रे तू। अरे बाप, बाप रे। अवघड आहे रे भगवान। जय सेवालाल भ्याव। इदे की आपण गोरमाटी छा, हम जे हिडवा काढेछा, है केवळ याडी बापे पर्यंत। याडी बापे पर्यंत असो हिडवा काढेछा हम की आपणेन 9 महिना 9 दन पेटेम वगाई याडी, बाप काय न किदो, बाप कत कत न आपणे सारू सावकारी धुंडो, आपणेन काय न किदो आपणे करता बाप। ओर फक्त आकी वडीती दुःख कळेनी आपणेन। याडीर जे आसू वडीती दुःख कळच, वसो बापेर आकी वडीती कळेनी, ओर जको मने भावेती ऊ माईर माई ओर दुःख ऊ दाबतो रकाडच। कारण की ऊ आपणो एक घरेरो पाया छ, घरेरो पाया छ करताणी ऊपर भीत टकरी छ। आणि भीत टकरी छ, एकला पाया कोसळगो, भीत रेनी, करताणी हाव एक असो बाप छ, ओर जीवे पर सारी अक्का घर निवांत सोवच। तो असे याडी बापे पासे बेट बेटा घटना न करणू आणि असे त्रास पाळणू न, वंदुर अंत काळ लेणू कोनी, एम पाप लागू सकच, एम त्रास आपणेन बी होऊ सकच। कसो छ की आपणेन बी बाल बच्चा छ, जसो वंदुन त्रास ये वोती दुप्पट आपणेन त्रास ये, कारण की आपणे गोर बंजारा माई असो हे कोणती, पण कती मती चाड़ो हो तो एन थामेरो काम करो, एन थामेर काम करो, त्रास पाड़ो मत। आणि ये हाई यात्रा केताणी हम हाई तमने दकाड रेचा। आणि कोई ये आपणो चॅनल छ करताणी, आपणोच गोरमाटी छ, आपणोच चॅनल छ करताणी, ये तिराई चेर छ, हमारो छेई छ, हाई आपणो से गोर भाईरो छ करताणी, मन अतरा केताणी, एन शेअर करो, एन लाईक करो आणि सबस्क्राईब करो आणि घंटी दाबेन भूलो मत। जय सेवालाल, जय नाईक साहेब।